ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। 18वीं लोकसभा के पहिली सत्र 24 जून ले होही शुरू। नवा बने सदस्य मन ला देवाए जाही शपथ। राज्य सरकार ह दीपक सोनी ला बलौदाबाजार के नवा कलेक्टर अउ विजय अग्रवाल ला पुलिस अधीक्षक करे हे नियुक्त। अउ जियो रेफरेंसिंग तकनीक बउरे ले भुइयां संबंधी विवाद म आही कमी, भुइयां के नक्शा बर खसरा के जगह म दे जाही यूएल पिन नंबर। अब समाचार विस्तार ले। 18वीं लोकसभा के पहिली सत्र ये महीना के 24 तारीख ले शुरू होही। ये सत्र म नवा बने सदस्य मन ला शपथ देवाए जाही अउ लोकसभा अध्यक्ष के चुनाव होही। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू संसद के दूनों सदन ला संबोधित करही अउ उंखर अभिभाषण म गोठबात होही। उहें, राज्यसभा के सत्र घलो इही महीना के 27 तारीख ले शुरू होही। संसद सत्र अवइया महीना के 3 तारीख के सिराही। संसदीय कार्य मंत्री किरेन रिजिजू ह एक सोशल मीडिया पोस्ट म ये जानकारी दीन। ओमन किहिन कि देश के जनता फैसला ले ले हे अउ अब देश के सेवा बर काम करना हमर कर्तव्य हरय। ओमन किहिन कि 140 करोड़ भारतीय मन के सोच मंशा ला पूरा करे खातिर अउ गोठबात बर संसद एक आदर्श मंच हवय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले काली रईपुर म सतनामी समाज के प्रतिनिधि मंडल ह भेंट करीन अउ बलौदाबाजार जिला म होय घटना के संबंध म शांतिपूर्ण वातावरण बनाए राखे बर गोठबात करीन अउ मिल के काम करे के संकल्प लीन। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि बाबा गुरु घासीदास के संदेश समाज म शांति अउ सद्भाव के रहे हे। आप सबके जिम्मेवारी हे कि समाज म भरम झन होवय अउ शांति बनाए राखे के दिशा म संग मिल के आगू बढ़य। ओमन किहिन कि पाछू दिन असामाजिक तत्व कोति ले जैतखाम के अपमान करे गिस। शासन ह एखर संज्ञान लेवत न्यायिक जांच के घोषणा घलो करिन हे। गोठबात के बेरा उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह पवित्र अमर गुफा म जैतखाम ला नकसान पहुंचाए के घटना के संबंध म शासन कोति ले अब तक करे गे कार्रवाई के जानकारी दीन। ये दौरान प्रगतिशील छत्तीसगढ़ सतनामी समाज के प्रदेश अध्यक्ष राजेंद्र प्रसाद भतपहरी ह किहिन कि हमर समाज परम पूज्य बाबा गुरु घासीदास जी के अनुयायी हवय। हमन सत्य, अहिंसा अउ सद्भाव ला मानथन। समाज प्रमुख ह किहिन कि समाज के सबो झन ये घटना ले दुखी हवय अउ जउन लोगन मन प्रदर्शन के बेरा हिंसा अउ तोड़फोड़ करिन हे, ओमन प्रतिनिधि मंडल के हिस्सा नइ रिहिन, भलुक असामाजिक तत्व रिहिन हे। राज्य सरकार ह बलौदाबाजार म होय तोड़फोड़ अउ आगजनी के बाद जिला के कलेक्टर कुमार लाल चौहान अउ पुलिस अधीक्षक सदानंद कुमार ला हटा दे हे। कुमार लाल चौहान के जगह म 2011 बैच के भारतीय प्रशासनिक सेवा के अधिकारी दीपक सोनी ला बलौदाबाजार के नवा कलेक्टर बनाए गे हे। उहें, सदानंद कुमार के जगह म 2012 बैच के भारतीय पुलिस सेवा के अधिकारी अउ सरगुजा के पुलिस अधीक्षक विजय अग्रवाल ला बलौदाबाजार के नवा एसपी नियुक्त करे गे हे। प्रदेश के खाद्य मंत्री दयालदास बघेल ह किहिन हे कि बलौदाबाजार घटना म जउन आरोपी शामिल हे, उंखर खिलाफ राज्य सरकार कड़ा कार्रवाई करही। काली रईपुर म पत्रकार मन ले गोठबात करत श्री बघेल ये घटना म अभी तक 200 लोगन ला गिरफ्तार करे गे हे। ओमन आरोप लगइन कि कांग्रेस नेता मन ह बलौदाबाजार शहर म प्रदर्शन के बेरा सरकारी संपत्ति ला नकसान पहुंचाए बर लोगन ला उकसाए के साजिश रचे रिहिन। एखरे बादे सरकारी कार्यालय म तोड़फोड़ करे गिस अउ गाड़ी म आगी लगा दे गिस। खाद्य मंत्री ह किहिन कि विरोध के दौरान कम से कम 150 फटफटी अउ चौपहिया गाड़ी म आगी लगा दे गिस। दूसर कोति प्रदेश कांग्रेस संचार प्रमुख सुशील आनंद शुक्ला ह किहिन कि राज्य सरकार के नाकामी छिपाए बर मंत्री दयालदास बघेल विपक्ष म आरोप लगावत हें। ओमन सवाल उठाइन कि करीबन महीना भर पहिली पवित्र जैतखाम म असामाजिक तत्व मन ह तोड़फोड़ करे रिहिन, तभे ले लोगन गुस्साए रिहिन अउ जांच के मांग करत रिहिन हे। ओमन किहिन कि बेरा रहत जैतखाम ला नुकसान पहुंचइया लोगन ऊपर कार्रवाई करे जाए रहितिस, तो अइसन स्थिति नइ होतिस। छत्तीसगढ़ शासन के सामान्य प्रशासन विभाग ह रईपुर अउ नवा रईपुर अटल नगर बर स्थानीय अवकाश 9 अगस्त के जगह म 12 नवंबर घोषित करे हे। ए संबंध म संशोधन आदेश जारी कर दे गे हे। सामान्य प्रशासन विभाग के अधिकारी मन ह बताइन कि 9 अगस्त के प्रदेश म विश्व आदिवासी दिवस म पहिली ले ही सामान्य अवकाश घोषित हवय। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। नगरीय प्रशासन अउ विकास विभाग ह अवइया नवंबर-दिसंबर महीना म नगरीय निकाय म आम चुनाव ल देखत सबो नगरीय निकाय म वार्ड के नवा सिरा ले परिसीमन करे के निर्देश दीन हे। विभाग के सचिव डॉक्टर बसवराजु एस ह ये संबंध म जिला कलेक्टर मन ल परिपत्र जारी कर दे हे। ओमन परिसीमन के काम ल प्राथमिकता देवत एला जल्दी पूरा करे बर किहीन हे। छत्तीसगढ़ म भुइयां संबंधी होवइया विवाद ल दुरिहाय बर जियो रेफरेंसिंग तकनीक बउरे जाही। ये तकनीक ले भुइयां के नक्शा बर खसरा के जगह म यूएल पिन नंबर दे जाही, संगे संग भू आधार कार्ड मिलही। राज्य सरकार ह ये नवा तकनीक ल बउरे के मंजूरी दे दे हे अउ एखर बर बजट म 150 करोड़ रुपया के प्रावधान करे गे हे। जियो रेफरेंसिंग तकनीक के उपयोग बर राजस्व ले जुड़े लोगन ल प्रशिक्षण दे जाही। उहें, जियो रेफरेंसिंग के काम ल बने ढंग ले चलाय बर तहसील अउ नायब तहसीलदार के नवा पद मंजूर करे जाही। छत्तीसगढ़ के वित्त मंत्री ओपी चौधरी ह विकसित छत्तीसगढ़ के सोच ला साकार करे अमृतकाल छत्तीसगढ़ विजन 2047 बर जनप्रतिनिधि अउ आम लोगन ले सुझाव मांगे हें। ओमन सबो मंत्री अउ विधायक मन ला चिट्ठी लिख के विजन डॉक्यूमेंट तियार करे बर सुझाव दे बर किहीन। ये सुझाव 30 जून तक मंगाए गे हे। सुझाव लिखित या फेर वेब पोर्टल मोर सपना मोर विकसित छत्तीसगढ़ ले दे जा सकथे। छत्तीसगढ़ जीएसटी विभाग कोति ले ई-संवीक्षा पोर्टल के शुरुआत करे गीस। एखर ले विभागीय अधिकारी मन कोति ले करे जात काम के मॉनिटरिंग करे जा सकही। संगे संग अधिकारी मन कोति ले दिखाए जवइया मासिक डायरी घलो ऑनलाइन होही अउ एखर ले मिलइया आंकड़ा के राजस्व हित म उपयोग करे जाही। उहें, व्यापारी मन ल होवइया परेशानी ल सुझाए बर ये पोर्टल मददगार साबित होही। कृषि मंत्री रामविचार नेताम ह अवइया खरीफ मौसम ले पहिली अधिकारी मन ल बने किसम के खातू अउ प्रमाणिक बीज पर्याप्त मात्रा म राखे के निर्देश दीन हे। श्री नेताम ह काली मंत्रालय म कृषि अउ ओखर ले जुड़े विभाग के अधिकारी मन के बइठका लीन। ओमन किहीन कि किसान मन ल ओखर मांग के मुताबिक खातू बीजा देवाना विभागीय अधिकारी मन के जिम्मेवारी हे। एमा कोनो किसम के कोताही नइ होना चाही। ओमन अधिकारी मन ल सरलग अपन-अपन क्षेत्र के दौरा करके खातू बीजा के भंडारण अउ उठाव म निगरानी राखे के संगे संग एखर गुणवत्ता के जांच पड़ताल करे के निर्देश दीन हे। अउ अब जानन मौसम के हाल। मौसम विभाग के मुताबिक मानसून के अभी छत्तीसगढ़ पहुंचे म थोरिक अबेर हवय। फिर बस्तर संभाग म अवइया एक-दू दिन म दक्षिण पश्चिम मानसून आ सकत हे। काली प्रदेश म एक-दू जगह म छुटपुट बरसा होए अउ कुछ एक जगह म अंधड़ संग गाज गिरे के चेतावनी दे गे हे। प्रदेश के अधिकतम तापमान म कोनो किसम के फेरबदल होए के संभावना नइ हे। इही बीच मोहला मानपुर, अंबागढ़ चौकी जिला के कोरलडन नर्सरी म काली मंझनिया गाज गिरे ले 15 झिन झुलस गे, जेमा तीन झन के हालत गंभीर बताए जात हे। उहें, कबीरधाम जिला के ग्राम पंचायत तितरी म गाज गिरे ले एक मनखे के मौत होगे अउ तीन झन झुलस गे। घायल मन ल सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। 18वीं लोकसभा के पहिली सत्र 24 जून ले होही शुरू। नवा बने सदस्य मन ल देवाए जाही शपथ। राज्य सरकार ह दीपक सोनी ल बलौदाबाजार के नवा कलेक्टर अउ विजय अग्रवाल ल पुलिस अधीक्षक करे हे नियुक्त। अउ जियो रेफरेंसिंग तकनीक बउरे ले भुइयां संबंधी विवाद म आही कमी, भुइयां के नक्शा बर खसरा के जगह म दे जाही यूएल पिन नंबर। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।